जोहार, नमस्कार। नागपुरी वर्ल्ड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आज हमरे डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी विश्वविद्यालय कर प्रांगण में ही और रोज दिन के लगे आज भी करम महोत्सव कर रिहर्सल चलत है, तैयारी चलत है और नागपुरी भाषा विभाग का सौजन्य से नागपुरी का जो छुआ मन है से मन लगातार रिहर्सल करत है, प्रैक्टिस करत है, गीत सिखाते हैं, नाच सिखाते हैं, बाजा सिखाते हैं और एक्सप्रेशन सिखाते हैं, कैसे नाचे के है, कैसे गावे के है, कैसे डेगे के है। और एक बात आपने उनकी बताया थे चाहिए कि जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग ये है, ये पूरा एक टीम है, ये एक संकाय है के सकीला, जेकर में नौ भाषा है और नौ भाषा में करम कर बहुत सुंदर रिहर्सल चलत है और चारों चरगुदी एकदम रांची विश्वविद्यालय कर अलावे डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी विश्वविद्यालय यहाँ पूरा करम कर महोत्सव उतर जाए है और ऐसा लागत है कि वृंदावन बन जाए है। चारों चरगुदी छोड़ा छोड़ी मन कान्हा और राधा मन नाचत है, गावत है, तो बड़ा उमंग लागेला, बेस लागेला। तरीकुन हमारे छुआ मन से किताब और दुनिया आपने देखा तो कि बहुत सारा छुआ मन है जे मन अपन धुन में तैयारी करत है और बहुत सुंदर तैयारी करत है और हमरे कुछ मन से बात करे कर कोशिश करब और कुछ जाने कर कोशिश करब कि ई छुआ मन कैसन सीख है, का सीख है और सबसे इम्पोर्टेंट बात कि इवन का का गावे ना, कैसे गावे ना, और ओकर में हमहू प्रयास करब तनी कुछ साथ देवे कर। और एखन इमन नागपुरी भाषा विभाग का छुआ मन है, एमए कर विद्यार्थी हैं और एकर में बीए कर विद्यार्थी हैं, सेमेस्टर 2 कर हैं, सेमेस्टर 4 कर हैं, सेमेस्टर बीए 2 कर हैं, फिर नया छुआ मन भी हैं। कुछ छुआ मन है ते मन से हमरे बात करे खोजिल। का नाम हलक बाबू तो? प्रदीप है। करम कर महोत्सव चलत है, कैसन लागत है तो? हमने और जैसे सिखा लागल। तो कर्मा से का लागेल तो करम परब जो है, अब बहुत जगह करम परब के अलग अलग ढंग से कहानी मन, कथा मन प्रचलित है और ई विश्वविद्यालय स्तर में जहाँ पे पढ़ाई लिखाई होएला, वहाँ करम जो होवत है, ओकर रिहर्सल, ओकर जे काम होत है, ओकर से कैसन लागत है? सर, ये हमनी के कला संस्कृति के बारे में बताया जाते हैं कि हमने अभी विरासत में एक तरह से छुपल जाते हैं। एक कोई जगह से कोशिश करते हैं। बहुत पहले रहे कि हमने के बीच में मानना और ये ढोल झाल करके अखड़ा में बात तो फिर से जागत हो एक तो तरह से पहले। बहुत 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 अच्छा कि अखरा फिर से जागत है और जे नाची से बाची, रामदयाल मुंडा गई हैं कि जे नाची से बाची, झारखंड में जे नाची से बाची लाए। हमरे का झारखंड के मांदर देश भी कहल जाएला और कहावत भी है कि मांदर किल्लो दादा जनी किनल लखे लागेल, मांदर फुटलक दादा जनी मोरल लखे लागेल। बहुत एक अच्छा मांदर का धुन और मांदर का स्वाद तेरे झारखंड के मांदर देश भी कहेला। हमारे संगे मंदरिया है सुनील महतो और ये सेमेस्टर 4 का हुआ है। बहुत सुंदर बजाएला, बहुत सुंदर नाचेला, गावेला। ओकर से कुछ बात करे के कोशिश करत ही। तो तरीकुन बाबू, बहुत सुंदर बजाती। करम कर कैसन उमंग है तोर मन में? उमंग तो सर बहुत जोश से भरा उमंग है और सीखे में बहुत मेहनत करत ही हम सब और अच्छा, तो के नहीं लागेला कि ई विश्वविद्यालय स्तर में, ई विश्वविद्यालय में आए के हमरे नाचत ही, गावत ही, जहाँ पढ़े के लिखे के चाहे, नाचे के तो अखरा उखरा ही नहीं होने नाचे ना और विश्वविद्यालय कर जे अखरा है तहाँ नाचे थी, तनी कुछ अजीब नहीं बुझायल? तनी लाज भी नहीं लागेल तोके? लाज तो और का लगना, बहुत देश लगेला, अपन में बहुत जोश आवे सर। बहुत देश की लाज का के लागी, काहे कि देखो हमरे का संस्कृति है, से लजाए गेलक से शरमाए गेलक कि गिर गेलक। और ऐसे भी कहावत है कि लजाल बकरी लजाल बाघ लुटुआ चाटे कहे न भी। तो लजाले हमरे कर संस्कृति, हमरे कर कल्चर नहीं बाची और अगर हमरे के कल्चर के बचाए के तो इतने नया पीढ़ी कर जे छुआ मन है, नया पीढ़ी कर जे आदमी मन है, से मन के आगे आवे के होई, अखरा में कूदे के पड़ी, देखे के पड़ी, नाचे के पड़ी और पढ़ाई के साथ साथ अपन संस्कृति के भी बचाए के पड़ी। नहीं तो ऐसा दूर उ दिन दूर न खे जब हमरे कर कल्चर किताब में सिमट जाए, हमरे इतिहास बन जाए, हमरे कर संस्कृति, हमरे कर करम, हमरे कर जितिया, हमरे कर सरुल, हमरे कर जतरा सेंद्रा से ले सब छुआ मन के जहाँ कॉलेज स्तर पे पढ़ाई लिखाई होते, वहाँ भी सीखे के बहुत जरूरी है। तो हमरे कर बीच में कुछ छुआ मन भी हैं जो मन बहुत सुंदर नाचे ना और बेटी छुआ मन भी हैं और इमन पार्वती मन है, उपास करबे, प्यास करबे और अपन भाई कर सुरक्षा ले, मन कर उन्नति ले व्रत करबे, पूजा पाठ करबे। मन से बात करे कर कोशिश करीला। बहुत हंसत है और बहुत सुंदर नाचे। तो भैया, तुम्हें कैसा लगा? हाँ, रिकॉर्डिंग। हाँ, हम कैमरा मैन बहुत के अच्छा पता ना लागत था है गर्मी लीड कर लाइन। इन्हें के दिखावे सब नहीं यार। हाँ, इछुआ लीड करा थे और के खुशी इतना है कि बोले के नहीं पा रहे थे। हमारे साथ इछुआ है तो के कैसन लागत है भैया? बेस लागत है और एकर से भी अच्छा करेगा सोचत ही करम पूजा में और बेस से करम। तो ई करम पूजा जो होवत है, जब विश्वविद्यालय स्तर पर होवत है, का होते रहे के चाही कि नहीं होए के चाही? और अगर होए के चाही तो और कते ओकर में सुधार करे के चाही और नहीं होए के चाही तो काल नहीं होए के चाही? एक सवाल है, लेकिन सही स्तर पे झारखंड का कल्चर, हमरे कर झारखंड का जो संस्कृति है, उसे के जाने के लिए, समझे के लिए हमरे के पढ़ाई के साथ साथ इस सब कल्चर मन के ध्यान रखे के पड़े, तब जाके हमरे कर जो पुरखा कर जो संस्कृति है, सभ्यता है, ओकर जो इतिहास है से बाँच जाए। और जब संस्कृति बाँची, इतिहास बाँची तो हमरे बचब। तो से ले इस सबके बचाए के बहुत जरूरी है। से ले मांदर बजाए के सीखू, गावे के सीखू, नाचे के सीखू और अपन संस्कृति पर गर्व करे कर सीखू। हमरे संगे तो मन है। तोर का नाम है भैया? संगीता कुमारी। कैसा लागत है तोके? एखन तो बहुत बेस लागत है, काहे कि साल में एक बार आवेला कर्मा पूजा। हमें सोचिला कि बहुत धूमधाम से करब कर्मा पूजा के और बहुत अच्छा लागत है। तो इछुआ मन सब बहुत खुश हैं, एक्साइटेड हैं कि भाई करम पूजा हुआ थे और पूरा अखरा सजल है। इछुआ मन बिहाने से रिहर्सल बहुत बढ़िया करत है। तो के कैसन लागत है भैया करम पूजा करके? बेस्ट लागत है रिहर्सल करके और कर्मा में हम कोशिश करब कि और बेस्ट ले करब। तो कर्मा और बेस से करवाई मन कहत हैं और अच्छा भी लागेला जब छुआ मन जे ऐसा युवा छुआ मन अपन संस्कृति ऊपरे सजग रहे ना, जाने कर कोशिश करे ना, समझे कर कोशिश करे ना, बुझे कर कोशिश करे ना और सबसे बड़ बात कि उकर प्रति इमन सजग हैं और इकर प्रति इमन जाने कर कोशिश करत है। तभे तो आप मन देखी ला कि जे बहिन मन है से अपन भाई ले एखन उपवास रखबे, एक दिन उपवास प्यास रखे ना और जे बेटी छुआ मन ससुराल चल जाए ना, छुआ पुतौन कर नखे होए तो भाई लाने के लिए जाए और बड़ी सब प्रेम मनावे ना और करम राजा करम गोसाई के सामने अपन भाई कर उन्नति ले विनती करे ना और उमंग के देखे ना और बहुत सुंदर सुंदर उमन ले भाई मन भी कपड़ा लता मन कीन देवे ना, पर पकवान मन बनेला और करम राजा कर बहुत सुंदर गीत मन भी चलेला। तो के कैसन लागत है भैया करम कर जे माहौल है, जे जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग के श्यामा प्रसाद मुखर्जी विश्वविद्यालय है, तेकर प्रांगण में तोहरे मन नाचा था, तोहरे का संगी साथी मन देखा तो मैं तो तोहरे मन के देख के हंसत हो गए, तो का तोहरे के लाज लागे कि नहीं लागे? नहीं, हमें एकदम लाज नहीं लागेला, काहे कि हम ये परब के सही करते। तो जे छुआ मने के देख के हंसे ना, जे हमरे कर जे झारखंड के छुआ मन है, जेकर संस्कृति है सदान हो चाहे आदिवासी करम के बहुत बड़ पर्व माने ना, लेकिन उनके देख के हमरे के नाचे के देख के मन हंसे ना, कि मन तो एकदम गंवार आदमी है कि किसन कॉलेज स्तर में जाके नाचे ना देखे ना, किसन तो के का लागे, सही है कि बेकार? गलत बात है। वो मन गलत कहे ना, मतलब संस्कृति का रक्षा करे के चाहिए हमरे के। हाँ। तो बिल्कुल छुआ मन एकदम सजग हैं, चाहे मन लाज और डर से दूर हट के और संस्कृति का रक्षा करे चाहिए, मन बहुत बेस लागत है। कुछ पीजी कर छुआ मन है ऊपर से हमें बात करे चाहिए करम परम के बारे में, मन का पूछे ना का कि अपन संस्कृति के बचाए के चाहिए, नहीं बचाए के चाहिए और बचाए के चाहिए तो कैसे आगे बढ़ सकेला, इकर ऊपर बात करब। मैया मन तोहरे मन पीजी कर छुआ है और करम परब पूरा झारखंड में मचेला, पूरा दुनिया में कर घूम रहेला और करम कर महत्व बहुत है सदान और आदिवासी में। तो करम पूजा जो यहाँ हुआ थे तो ये कैसन होए के चाहिए, नहीं होए के चाहिए, तोहरे का सोचल है? सर, होवे के चाहिए, बहुत बेस परब त्योहार है और ये आदिवासी सदान चाहे कोई भी सब एक बहुत बेस त्योहार है और ये अखड़ा के जोड़े के वाला और सब भाई बहन कर ये करम त्योहार ऐसा त्योहार है कि जो भाई बहन के जोड़े के वाला है और सब भाई बहन के मिल के एक अखड़ा में एकता का प्रतीक है। बहुत बेस बात कहले हुआ कि अखरा जो है हमरे कर कल्चर है, संस्कृति है और सामूहिकता कर प्रभाव है। हमरे सहिया जोड़ाइल, हमरे करम डायर जोड़ाइल, हमरे जितिया डायर जोड़ाइल, हमरे जाम डायर जोड़ाइल और उस सामूहिकता कर प्रभाव होके, सामूहिकता कर रूप होके और वहे करम कर अखरा में आदिवासी हो चाहे सदान हो, झूमेर के लेना, नाचे ना, डेगे ना और बड़ी रीझ रंग करे ना और बिहान करम राजा के गोसाई के विदा करे ना। तो हमरे कर भी मन है और हमें मन से जाने के चाहिए कि तोहरे कर घर मन में जे करम पूजा भी होत हुई, लेकिन कॉलेज स्तर में तोहरे कर करम पूजा होवेला, तोहरे मन नाचाला, डेगाला, झुमाला, घर कर घर बटे तोहरे मन के आदमी मन जानत होबे कि मन मन कॉलेज में नाचत है, डेगत है, कोनो गरियान का सर? नहीं, कोई नहीं देश का कल्चर के तो आगे लेके जाए संस्कृति छूटे जाते और के आगे बढ़ा के देश काम करत है। सेवा करेला। 7वां दिन में उपवास करेला मने बहन मन उपवास करके दिन भर उपवास रहेला और रात के फिर पूजा करेला पहान के, पंडित के बुला के, सदान मने पंडित के बुला के पहान और आदिवासी मने पहान से पूजा कराएला। हक्का में सदान मन करा करे एक वाली चीज के सब पूजा करेला। तो बहुत बेस इच्छुआ बताला कि जे पूजा कर पद्धति है सदान मन में पंडित मन करेना, चाहे पहान भी करेला और उरांव मन में प्रमुख रूप से पहान करेना। तो एक्चुअली में गांव घर में एक सोच रहे, एक सोचन आदमी मन कि का शहर स्तर में शहर का आदमी मन सोचन कि का गंवार टाइप कर करम और जितिया करे ना, तो वो मन ले एक सोच है, वो मन ले एक सोचे के चाही कि भाई ई करम जे परब है से हमरे कर परब हके, हमरे कर संस्कृति हके और ये हमरे कर इतिहास हके जे हमरे कर पीढ़ी दर पीढ़ी मिल है। और ईसन परब जेकर में कर्मा धर्मा कर बात हुएला, करम धर्म कर बात हुएला और कर्म ही प्रधान है। जे काम बढ़िया करेला ओकर सब कुछ बढ़िया होएला। और करम कर दूसर दिन से हमरे कर झारखंड समाज में सब शुभ काम शुरू होएला, जतरा सुगरा शादी ब्याह शुरू होएला। तो कर्म कर बहुत महत्व है, कर्म कर बहुत महात्म है। और यह बात सबके लेके फिर हमरे अपने मन से हमरे फिर भेटाब इमन कर नाच और गीत के लेके। लेकिन आइस लागिन इतने अपने मन के ई छुआ मन कर बात कैसन लागलक, ई छोटा सा रिपोर्टिंग हमरे कर कैसन लागलक। काल के हम कोई रिपोर्टर नहीं लागी, कोई बड़का पत्रकार नहीं लागी, लेकिन ई छुआ मन कर उद्गार की जाने की कोशिश करत रहे। काल की बहुत बटे सुने के लिए आवेला कि मन का गंवार जैसन नाचे न डेगे न, छुआ मन पढ़े के लिखे आए से नचवाए न, तो से चलते हम एक सोच डाले के चाहत रही।